पीछे दिन पटना में फिल्मची अवार्ड शो भइल रहे, जेकरा में भोजपुरी के एक से एक दिग्गज कलाकार रहन, जेकरा में पावर स्टार पवन सिंह आई रहन। पावर स्टार पवन सिंह के द गोल्डन वॉइस माइक से सम्मानित कइल गइल बा। 2024 के उनकरा के गोल्डन वॉइस मिलल बा। ओकरा में ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के द बेस्ट सिंगर के अवार्ड मिलल बा 2024 के। हमार सवाल ई बा भैया कि नीलकमल सिंह के में बुलावल नहीं गइल का? नीलकमल सिंह गायक ना हवन का? नीलकमल सिंह के गाना ट्रेंडिंग में ना जाला? हमरा ई सवाल पूछे के बा जौन फिल्मची अवार्ड से ऑर्गेनाइजेशन के कइले बा, ओकरा से पूछे के बा भैया कि तू भोजपुरी के साला कलाकार के बुला देल, जैसे में पावर स्टार पवन सिंह, खेसारी लाल, रितेश पांडे, टुनटुन लाल यादव, अंकुश राजा, रंजीत सिंह, ई सब कलाकार मतलब अइलन, उनकरा कुछ न कुछ अवार्ड मिलल। हम पूछतनी कि नीलकमल सिंह के ओइजा काहे ना बुलावल गइल, काहे ना उनकरा कोनो अवार्ड से सम्मानित कइल गइल? का नीलकमल सिंह बढ़िया गाना ना गावेलन? उनकर गाना आज तक ट्रेंडिंग में नहीं गई? भैया लोग हम तोहन जरा पूछा तनी कि नीलकमल सिंह खेसारी लाल से पहले के कलाकार हुआ, आज नीलकमल सिंह के हर एक गाना ट्रेंडिंग में जाता, तब वो नीलकमल सिंह के अवार्ड शो में ना बुलावल गई आ ना अवार्ड मिलल उनकरा के। तो भैया साफ बुझाता न कि एमे का होता। नीलकमल सिंह वो ब्रांड हवन भैया कि ना पावर स्टार पवन सिंह ना खेसारी लाल यादव से पचत नहीं छे कि भैया अगर नीलकमल सिंह आई तो उनकरा के कौन अवार्ड देवल जी? सिंगर के अवार्ड देवल जी, गोल्डन अवार्ड देवल जी? आखिर बढ़िया गाना गावेल नीलकमल सिंह। खेसारी लाल पहुँची ना पवन सिंह रही हन तो उनकरा कौन अवार्ड मिली? इससे उनकरा के साफ बुलावले नहीं के गई। जब उनकरा से नया नया कलाकार के बुला के सम्मानित अवार्ड मिल गई तो नीलकमल सिंह के काहे ना मिलल? भैया एमे साफ राजनीति बाटे। नीलकमल सिंह के मिलल चाहत रहे, काहे कि नीलकमल सिंह के गाना कौनो ले 2023 के सबसे हिट गाना नीलकमल सिंह दिले बड़न, ट्रेंडिंग ले लो। उनकर साइलेंट स्टार तो नीलकमल सिंह के बोलल जाला, लेकिन भैया उनकरा के अवार्ड से बुलावल जाता है माइक पे, लेकिन नहीं जब बोले एमे साफ